आले इमरान, पर कुरान केड़ी बोली में आ अस यार बींदी आ अत गलहाना यार बींदी आ अस के समझू हन कर तर्जमो اے اللہ غالب حکمت وارے جے پار کھاں سوائے کا مدد ملنی نا اے او اللہ جے کو غالب حکمت وارو آ ان جے پار کا سوا کائی مدد ملنی نا اے او علی سے اللہ ہوا چا اللہ جو بانو آ اللہ جو پیارو آ اللہ تا کون ہے نا ہتلی جو پیو دیوا من نصر الا من عند اللہ العزیز الحکیم وری مانا کر اے اللہ غالب حکمت وارے جے پار کھاں سوائے کا مدد ملنی نہ ہے شیو قرآن جو منکراں بریلوی قرآن جو منکراں سپارو کاؤں آن چوتھو سورت آل عمران بری تیہر مانا بدھائیں اے اللہ غالب حکمت وارے جے پار کھاں سوائے کا مدد ملنی نہ ہے اے قرآن کھول وَمَن نَصْرُ إِلَّا مِنْ عِنْدِ اللَّهِ الْعَزِيزِ الْحَكِيمِ بابا ساگو سے مانا وارو کونے جائے ارے مانا تفسیر وارو کا تھی ہے نو مانا لکھل تھا سے بابا ارے بابا مانا لکھل تھا سے یار قوم بھی چوتی ہے پر تہاں بھی چوتی آئے ہو ہے پراؤں لکھل تھی مانا نم ہے بیچی باہ میں ٹھیو اج ماں کے اللہ موکلیا چبن دے ملک مان ہے دو لفظ پر مان ہے تفسیر نہ ہے مان ہے من نصر الا من عند اللہ العزیز الحکیم ومن نصر الا من عند اللہ العزیز الحکیم صلاۃ پڑھو تا حافظ بولن قران हाँ हेडों थी लफ्ज परों थी माना हाँ माना कर इन सिट जामे समय माना हूँ पर मन नसरो इल्ला मिन इंदिल्लाहिल अज़ीज़िल हकीम कर माना छातो लाए या गाल काफी ना है ता अल्लाह ट्रे हजार मलाइक लाए छातो माना करें अरे हे दे लफदा परो तू ने खोरे वमन नसरु इल्ला मिन इंदिल्लाह अल अज़ीज हाने परो माना हु दया में सामे सलातरी पढ़ो हालन वे हम एदा जा पढ़ भला मर अरे एदा जा पढ़ हाने थपड़ा ना बिन के वरी सारा पढ़ो इदा जा नसरुल्लाह वल फतह पढ़ो इदा जा नसरुल्लाह वल फतह से पर वठवा ना हुआ आहे वणा चीबा अरे पयो से पर उठो मा तो पुजान से पर उठो ना जही हन हे दिन तो कम कंदा अरे तो के इदा जा जात कोने मा तो वरतो इम्तिहान वरतो मा मजो यो सिपारो इदा जा रसूल अठवा नावा हने हे समझदा चूत को जट बैठा हो अरे पोयो सिपारो आ पोयो सुरता हन सारा पढ़ो इदा जा नसुल्लाह वल फतह छा पढ़ुम कुरान केडी बोली में तंगार बी दिया तमा के समझदा कर तर्जमो हने جڑے اللہ جی مدد اچے ونے اے فتح نصیب تھی ونے منا اللہ جی مدد آئی علی سائیں جی تھپڑ جو ہنائی انی مار کے وہار انی مار کے وہار انی مار کے وہار ہن جا مول بار وٹھے ہوں ویز میں تو تا منگسی قوم جائے ہو تا وڑ قومی سردار نادر خان تے بار وٹھی دو अरे कोई फैसले लाए नादर खान झल मंगसी को अच्छे मंगसन में वो बार वठी दो हे केरा वो तमा छो बार वठी आया हो मन तावा ये सत कुरान दिया हे प्रोग्राम मारणो आ तो हे प्रोग्राम वडन को वडो आ वडी ताकत वारो साई बैठो थी अदा बार वठी नाच बहन पर तवा के गाल मोली समझाइन भी कोन था हा दा वरी मना कर इजा जा आ नसरुल्लाह ताहे पढ़ो सा मसगड इदा जा नसरुल्लाह वल फतह से पारो टी हुआ
पोयूं सूरत आहिनि। हादा मां छा पढ़ियुमि चओ क़ुरान, क़ुरान कहिड़ी ॿोली में आहे? तव्हां अरबी ईंदी आहे? तव्हां कीअं सम्झंदव? कर माना दा जॾहिं अलाह जी मदद अची वञे ऐं फताह नसीब, अलाह जी आली साईं जी, अलाह जी या मुर्शिद जी थप्पड़ जो हणा आई। मुर्शिद बर हक़ा, नबी बर हक़ा, अली बर हक़ा, पर मदद ॾियण वारो। हाणे मां घणियूं आहे तव्हां पढ़ियो मां जे बारे में, अरे ॿ पढ़ रिढे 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 टे पढ़ी मदद जे बाए तव्हां पढ़ियुमि। हिकु पढ़ियमि अमन नसरु इल्ला मिन इंदिल्लाहि अज़ीज़ुल हकीम, ॿी पढ़ियमि इज़ा जा नसरुल्लाह, टी हाणे थो पढ़ां मां। सभा झट आहियो हाणे कीअं आहे त पढ़ां? छाजे बारे में आओ, छाजे बारे में टी आहे त पढ़ां? पढ़ां उहा अहिड़ी आहे त पढ़ां थो जेका शीअनि खे बि यादि आहे, शीअनि खे बि, बरेलनि खे बि, देवबंदनि खे बि, वॾनि खे बि, ॾंढनि खे बि, मर्दनि खे बि, औरतुनि खे, सभिनी खे यादि आहे। हाणे पहिरियां मसां पढ़ो माना पोइ था कयूं। मस गॾु पढ़ो इहा कन अबोधो, पढ़ो इहा कन अबोधो वया कनस्तीन, सारा पढ़ो मसां गॾु इहा कन अबोधो वा इहा कनस्तीन, पढ़ो न इयाक नअबुदु व इयाक नस्तईन, इयाक नअबुदु, पढ़ो बाबा मरो जिते लभे हेन भागा हन भई, इयाक नअबुदु व इयाक नस्तईन। हे पर डो यार हुआ पेरे में सूरत बकरा ले मरान, अरे अलहमद रिढ हो रिढ अलहमद हल